बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारा दोस्तो, अज असां जंहिं हस्तीअ जे तारफ़ सां अवां सां गॾु थिया आहियूं उहे आहिनि हज़रत पीर मोहम्मद करमुल्लाह इलाही अल मारूफ दिलबर साईं मदनी जन जा वालिद मोहतरम हज़रत ख्वाजा मोहम्मद इलाही बख्श अल मारूफ महबूब इलाही गफ्फारी नक्शबंदी रहमतुल्लाह अलैह। प्यारा दोस्तो, संदन इस्म मुबारक हज़रत मोहम्मद इलाही बख्श हुयो। मुरीद खे ने महबूब इलाही रहमतुल्लाह अलैह जे लक़ब सां याद कंदा आहिनि। संदन विलादत बासादत 1927 ईस्वीअ में कुरकिट ॻोठ ज़िलो दादूअ में थी ऐं विसाल पुरमलाल 23 रबीउल अवल 1411 हिजरी बिरोज़ सूमर ते फज़लाबाद शरीफ मातली में थियो। संदन शाइरीअ जे मजमूए खे जामे इश्क जे नाले सां सुञातो वञे थो। सिंधी फाइनल गोज़ी ॻोठ में पढ़िया। दीनी तालीम ॻोठ वली मोहम्मद किड़िया ग़ुलामुल्लाह ॻोठ सुल्तान चांडियो पाट शरीफ नसरपुर कंबर लफ़ी ॻोठ यारो देरो में पढ़िया। संदन उस्तादन में मौलाना शुटल लिगारी साहब, मौलाना मोहम्मद इसहाक साहब, मौलाना मौलवी खान मोहम्मद आगरो, मौलाना मौलवी अब्दुल हक रब्बानी, अलामा मौलाना हाफिज अब्दुर्रहमान बबर वग़ैरह शामिल आहिनि। पहिरियां ई पाण हज़रत मोहम्मद कासिम मशवरी रहमतुल्लाह अलैह सां बैत कयाऊं। उन खां पोइ संदन मुर्शिद जे हुक्म सां पीर मिठा साईं रहमतुल्लाह अलैह सां दस्ते बैत थिया। संदन शाइरीअ में इश्क ऐं उल्फत समायल आहे। पीरीअ खे परचाइण जा ॾाम आहिनि। आख़िरत जे सफ़र लाइ बेदारी आहे। मुर्शिद सां नीह जो न्यापो आहे। संदन शाइरी ऐं इश्क में ऐं उल्फत जी तपश आहे। महबूब हक़ीक़ीअ जी मोहब्बत जी सुरहाण आहे। संदन कलाम सालकन लाइ मशाले राह आहिनि। साईं जन जी चंद शाइरी अवां जे आॾो पेश कयूं था। उथी रात असुर बादाए अदा मिठी निंड नेणन जी फिटाए अदा। उथी रात असुर हो कर जिक्र खुदा जो ओ छब रोज़ सदा एड़ी वेल वञई थी तो जे तहथा। हो कर जिक्र खुदा जो शब रोज़ सदा एड़ी वेल वञई थी तो जे तहथा। ओ बाडाए बाझारो मन थी रियाज़ी मथा बाडाए बाझारो मन थी राज़ी मथा। एड़ो सांगो पंहिंजो न विञाए अदा। उथी रात असुर बाडाए अदा मिठी निंड नेणन जी फिटाए अदा। उथी रात असुर वो मोहब्बत मौला जी हो नाहे ज़िक्र सवा। इश्क अरबीअ जो नाहे ज़िक्र सवा। वो मोहब्बत मौला जी नाहे ज़िक्र सवा। इश्क अरबीअ जो नाहे ज़िक्र सवा। ओ दारू दिल जो थियणो ओ नाहे ज़िक्र सवा। दारू दिल जो थियणो नाहे ज़िक्र सवा। एड़ो विर्द वज़ीफ़ो कमाए अदा। उथी रात असुर
बाडाए अदा मिठी निंड नेणने जी फिटाए अदा उथी रात असुर ओ पखी जीत ॼणा पिया था ज़िक्र पढ़ने पंहिंजे साईं खे शब रोज़ सॾने ओ पखी जीत ॼणा पिया था ज़िक्र पढ़ने पंहिंजे साईं खे शब रोज़ सॾने ओ ज़ारूं ज़ार रोयूं पिया सुडका भरने ज़ारूं ज़ार रोयूं पिया सुडका भरने तूं बि साईं पंहिंजे खे परचाए अदा उथी रात असुर है बाडाए अदा मिठी निंड नेणने जी फिटाए अदा उथी रात असुर वो तोखे नफ्सन दोरे वो तोखे नफ्सन अदान वो निहोड़ियो वा पंहिंजे साईं खां तो मुंहुं मोड़ियो वा वो कई उमिरि तलफ़ केॾो लोड़ियो वा कई उमिरि तलफ़ केॾो लोड़ियो वा हाणे ढेर ख़ुदीअ जा तूं ड्राहे अदाओ उथी रात असुर बाडाए अदा मिठी निंड नेणने जी फिटाए अदा उथी रात असुर वो हज़रत साईं इलाही बख्शादा ओ होशियारी करे वयल उमिल पंहिंजीअ ते गम ख्वारी करे वो हज़रत साईं इलाही बख्शादा ओ होशियारी करे वयल उमिरि पंहिंजीअ ते गम ख्वारी करे ओ करे सालियो अमलो पोइ वारी करे करे अमल सालियो पोइ वारी करे वञी रूह रंझन वटे रहाए अदा उथी रात असुर बाडाए अदा मिठी निंड नेणने जी फिटाए अदा उथी रात असुर